मार सारी नंगरीवाळेन, नायक, कारभारी, डावे, साणे, हसाबी, नसाबी, मार भेने, मार भाईपणा, मार काई भागतो गणगोत, सगासेण, मार काई भागतो युवक मंडळी, तमनून सेन हात जोडन जय सेवालाल, जय रामराव बापू। तमनून केर विषय काईच भागतो, किणगी तांडेती रथ यात्रा छ, यात्रार माई काईच भागतो, पौरागडेती बाबूसिंग महाराज जगतगुरु और कर्नाटकेती पर्वतलिंग परमेश्वर बापू और काई भागतो लाला काई जयसिंग बापू, बलिराम बापू, एसे पूजार माई आरे छ पराती। ओर बदले तमनून से सारी समाजेन हात जोडन कळकळे हनु विनंती छ की भा याडीर मुंबईती बांद्राती 7.5 किलो चांदीर याडी जगदंबा आरी छ। काई बा ओ जगदंबा माई से नंगरी आताणी ओतेती काई भागतो पराती 6 वाजताती आपणो काई भागतो प्रोग्राम सुरू वेरा छ। याडी रथ यात्रा छ, रथ यात्रा माई काई भागतो से सहभागी येणु पूरा मार बंजारा समाज और मार काई भागतो आपण समाजेर MP, MLA, आपण काई भागतो नगर, आपण काई भागतो TP, ZP, आपण सरपंच, उपसरपंच से एमा से आरे छ। ओर बदले तम काई भागतो सारी समाजेर मार गोरमाटी, सेवाभायार गोरमाटी, खरे गोरमाटी, सेवाभाया कन मांगलो बाटी, याडी जगदंबा घणमोट बेटी। आज एक इतिहास जगेर माई आज काई भागतो याडी कलू कटोळी माता जगदंबा आज काई चांदीर बणी छ, कतो एक अपने आप में एक इतिहास। ये इतिहासेर माई काई भागतो तम मार बंजारा समाजेर, मार काई गुलबर्गा जिल्लार, मार बीदर जिल्लार, मार गोर समाज, और काई भागतो तम पढ़े लिखे विद्वान लोग से आताणी काई भागतो यात्रा माई शामिल वेणु, हम भी आरे छा, तम भी आओ, और काई भागतो याडी घणो मोटो प्रोग्राम छ, ये प्रोग्राम माई काई भागतो रैली छ घणमोट, ये रैली माई से सहभागी वेणु, हनु करी केताणी केन सेन हात जोडन विनंती। ओलार काई भागतो आपण तिन्ही सरपोज भवानी नगर माई जतरी मोटरसाइकिल छ, एसे ले लेणु, ओर बाद जतरी ट्रैक्टर छ, वो ले लेणु, एर बाद काई भागतो जतरी जीपे छ, वो ले लेणु, और ये यात्रा माई सारी मार तांडेर 2000 लोग शामिल वेणु, और बम्बई, पूना, हैदराबाद, दिल्ली, कलकत्ता, Dubai, Saudi, Doha, कतर, जत भी मार समाज छ, एसे यात्रा माई आणो। ई 2023एर यात्रा छ, ये यात्रा माई काई भागतो से समाप्त छे आताणी सहभागी आताणी काई भागतो ये यात्रान मोटे प्रमाणे माई काई आपण कार्यक्रमेन यशस्वी करणो। और मार भाविक भक्त कोई भी काई भी गलाटी गदल न करते हुए एक आछे प्रमाणे माई आपण ये प्रोग्राम करते हुए आपण लोकून एक आछो दिशा, आछो विचार लोकून बताणो। रामराव बापू खरे गोरमाटी, रामराव बापूर गोरमाटी छा, याडी जगदंबार गोरमाटी छा, मर्यामा सेवाभाया आपणून देवाच बाटी, याडी कल्लू कटोळी, एक जगेर माई एकली असे आडी डंडे पर हुमनाबाद तालुकार माई कल्लूर गामेर माई याडी बेटी छ, तो अपने आपेर माई एक इतिहास छ। याडी देखो कतरा चमत्कार छ, याडी एके दिनेर माई 1 लाख लोकून बलाताणी, 1 लाख लोकूर काई भागतो बकरार बलिदान याडी लेरी छ, तो घणो मोट वात छ इतिहास। ये इतिहासेर माई असो पूजा आपणू फरन मळाळो छेनी। काई बा, ई जो यात्रा छ, ये यात्रा माई आज आपण तू कुण को, म कुण को, मालम काई आपणेन, हातेरो रे भाटा छुटको तो आयनी फरन। तो असी आपण आज छा, सवार छेनी, आज आछे आछे लोक आपण माईती डिग्री छ, आपण आज काई भागतो छा जगेर माई, आपण रेलगु दुनियार माई एक आछो काम करजामा, एक नाम आछो आवच, आछे कामेती आछो नाम आवच। ओर बदले से भाविक भक्त समाजेर काई भागतो नायक, कारभारी, डावे, साणे, हसाबी, नसाबी, मार कर्नाटकेर पूरा गोरमाटी, मार महाराष्ट्रेर गोरमाटी, मार आंध्रार गोरमाटी, काई भागतो येन कार्यक्रमेन तम आणो, और आपण समाजेरो नाम बढ़ाणो भागन के सेन जय सेवालाल, जय रामराव महाराज, और हमार काई बाड़ीर लोग, हमार जतरा भी छ, से काई भागतो कामेन यशस्वी आछे तरीकाती पाडणो, और येन आछे प्रमाणे माई काई भागतो ले जाताणी ये कामेन यशस्वी करणो के तमनु सेन हात जोडन जय कटोळी याडी, जय रामराव बापू, जय सेवा भाया, मारे गोरमाटी पर छत्रीरो रकार छाया, और हम लारे काळे माई सेवा भायान देखे कोनी, आजेर काळे माई रामराव बापून देखे, लारे काळे लुका मासीन देखे कोनी, आजेर काळे माई हम परशुराम बापून देखे, आजेर काळे माई हम जयसिंग बापून देखे, आजेर काळे माई हम पर्वतलिंग परमेश्वर बापून देखे, और हम आजेर काळे माई बळीराम बापून देखे। हे रामराव।